ई सब उपदेश मन के सिराल पछे यीशु अपन चेला मन के कहलाए, तोहरे जानल कि 2 दिन पाछे पास्का परब होवी। तब मानवा बेटा क्रूस ऊपरे चढ़ाल जायक लगिन धरवाल जाई। ओ समय कैफस नाव के प्रधान पुरोहित केर महाल में महापुरोहित और आदमी मन के मुखिया मन जुमलाए और ओ मन आपन भीतरे ई सलाह करलाए कि ओ मन यीशु के कैसन चलाकी से धायर बंधबाए और मायर मरुआबाए। तेऊ ले ओ मन कहत रहाए, परब दिन मन में भीड़ नहीं, नी तो आदमी मन के भीतरे गोलमाल होएक पारेल। जेखन यीशु बेथानिया में कोढ़ बेमराहा सिमोन के घारे रहाए, सेखन एक जन जनाना संगमरमर के चुका में मुरुगदाम के इतर तेल लाइन के आलक। यीशु खाते हैं रहाए कि ओ ओकर मुड़ में इतर तेल के रुइक दिलक। ई देख के चेला मन बिगेड़ उठलाए और कहलाए, का लगिन ई बेफायदा खर्चा? ई इतर तेल ढेर दाम में बेचायक पैर रहतक और इकर दाम गरीब मन में बाटल जायक पैर रहतक। यीशु के इकर पता चललक और ओ उमन के कहलाए, तोहरे ई जनाना के का लगिन हेड़पेचा करा था? ई मोर लगिन बेस काम कई रहे। गरीब मन तो सभे दिन तोहर संगे रहेन, मगर मैं सभे दिन तोहर संगे नहीं रहबो। ई मोर गाड़ल जाय के तैयारी में मोर गतर में इतर तेल माखलक। मैं तोहरे के कहत हूँ, सगरो दुनिया में जहाँ कहो ई सुसमाचार प्रचार करल जाए, सहा इकर येद में इकर ई काम कर बखैन होते रही। तब 12 में से एक जान जुदास इस्कारियोती नाम के आदमी महापुरोहित मानसिन जाय के कहलक, अगर मोय यीशु के रौरे मन के हाथ में सौंप देवन तो रौरे मान मोके का देवब? ओमन उके चांदी के 30 रुपया दे दिलाए। ओ समय से जुदस यीशु के धरवाई के ताक देखते रहे। बिन खमीर रोटी के आगे दिन चेला मन यीशु चिन आय के कहलाए, रौरे का खोजिल? हमरे कहाँ रौर लगिन पास्का भोज के तैयारी करब? यीशु जवाब दिलाए, शहर में फलना ठिन जाबा और उके कहबा, गुरु कहत हैं, मोर समय आए जाहे, मैं अपन चेला मन संगे रौर घरे पास का भोज खाबो। यीशु जैसन हुकुम दे रहाए, चेला मन तैसने है कर लाए और पास का भोज के तैयारी कर लाए। सांझ हवल से यीशु 12 चेला मन संगे खाइक बैठलाए। उमन के खाइक बेरा यीशु कहलाए, मैं तोहरे मन के साथे कहत हूँ, तोहरे में से हैं एक झन मोके धोरवाई। उमन मुरुक दुखित होलाए और एक एक करके उके पूछेक लगलाए, ए प्रभु, कहो मोय कोनो तो ऊ ना लगो? यीशु जवाब दिलाए, जे मोर संगे थरिया में हाथ चौंघेर है, से मोके धुरवाई। मनवा बेटा तो चाइल जात है, जैसन कि उकर बारे लिखल जा है, मगर हाय रे वो आदमी के जे मनवा बेटा के धुरवात है। ऊ आदमी लगिन कहो बेस एहे हुई रहतक कि ऊ निहियो जन्म रहतक। यीशु के दगाबाज जुदास उके पुछलक, ए गुरु, कहो मोय कोनो तो ऊ ना लगो? यीशु उके जवाब दिलाए, तो ठीक है कहले। उमान के खाएक बेरा यीशु रोटी ले लेलाए और धन्यवाद के विनती करल पछे उके खांडलाए और ई कहे के चेला मन के दिलाए, लेवा और खावा, ई मोर गातर है के। तलेक उ प्याला लेके धन्यवाद के विनती करलाए और ई कहे के उके आपन चेला मन के दिलाए, तोहरे सोब इकर में से पिया, कारण कि ई मोर लहू है के विधान के लहू, जे ढेर मन के पाप क्षमा लगिन बहाल जात है। मैं तोहरे मन के कहात हूँ, जब तक मैं अपन आबा के राइज में तोहर संगे नवा रस नी पी लेबो, तब तक मैं अंगूर के ई रस और नी पीबो। भजन गवाल पचे ओमन जैतून पहाड़ गेलाए। ओ समय यीशु चेला मन के कहलाए, एहे राती मोर कारणे तोहरे सोब डगमगाए जाबा, कारण कि ई लिखल है, मैं चरवाहा के मारबो और गोठ केर भेड़ी मन छितिछान हो जाबाए। मगर अपन जीव उठान पाछे मैं तोहरे मन से आगे गलीलिया जाबो। इकार में पातरस यीशु के कहलक, राउर चलते भले है सोभे डगमग होई जबाई, मगर मोए कहियो डगमग नी होबो। यीशु के जवाब दिलाए, मैं तो के साथे कहा हूँ, एहे राती मुर्गा बोले कर आगे हैं तो मोके 3 बेर इनकार करबे। पातरस उके कहलक, मोके राउर संगे अगर मूर्खो होवी तेउले मोए रौरे के कहियो इनकार नी करबो। और सोब चेला मन एहे कहलाए। जेखन यीशु अपन चेला मन संगे गेत्सेमानी नाव के बारी में पहुँचलाए, सेखन ओ उमन के कहलाए, तोहरे मन यहाँ बैठले रहा, मैं से तक वहाँ विनती करे जात हूँ। ओ पातरास और जेबेदी के दुयो बेटा मन के अपन संगे लेगलाए। ओ उदास होवेक और अकबकायक लगलाए और उमन के कहलाए, मोर आत्मा इतना उदास है कि मोए मोरेक मोरेक उपरे हूँ, यहाँ ठहर जावा और मोर संगे जागते रहा। ओ तनिक दूर आगे जाए के हुम कोरिया गिरलाए और ई कह के विनती करलाए, ए मोर आबा, अगर होएक परेल तो ई प्याला मोर से हट जाओ, तेउले मोर नहीं मगर तोर है इच्छा पूरा हो। तलेक ओ अपन चेला मन गिलाए और उमन के नींदाल देख के पातरस के कहलाए, का तोहरे मन घंटा भैर हो मोर संगे जागे नी परला? जागते रहा और विनती करते रहा, जेकर से तोहरे परीक्षा में नी गिर जाबा। आत्मा तो तैयार है मगर गतर कमजोर है। फीन से ओ दूसरा बेर गिलाए और ओ ई कह के विनती करलाए, ए मोराबा, अगर ई प्याला मोर बेगर पीले हट जाक नी परेल तो तोर है इच्छा पूरा होक। घुराल से वो अपन चेला मन के औरे निंदर पलाए, कारण कि उमानक आंख बोझ हो जाए रहे। ओ उमन के छोड़ के औरे गिलाए और ओहे शब्द मन के दोहराए के ओ तीसरा बेर विनती करलाए। इकर पछे ओ आपन चेला मन छिन जाए के उमन के कहलाए, एखन तक ले निंदाते और आराम करते आहा। देखा ऊ समय आए जाहे जेखन मानवा बेटा पापी मन के हाथ में सौंप देवल जाए। उठा चला हमरे जाइल, मोर दगाबाजी नजदीक आए जाए है। यीशु गोठियाते रहाय की बारों में से एक जुदास आए गेलक। उकर संगे तलवार और लाठी ठेंगा धारल एक तो बड़का गोहड़ा रहे, जेके महापुरोहित और आदमी मनक मुखिया मन भेज रहाय। दगाबाजी ई कह के चिन्हा दे रहे, मोए जेके चुमा करबो ओहे के उके है धरबा। ओ सोझे यीशु ठिन जाय के कहलक, ए गुरु जोहार, और ओके चुमा देलक। यीशु के कहलाए, ए मितर, जे कार्य काहिस कर ले। तलेक आदमी मन आगे अलाए और उमन यीशु के धैर्य के बांध लेलाए। इकर में यीशु के संग मन में से एक जान अपन तलवार खींच निकलालाक और महापुरोहित के नौकर ऊपरे चलाए के उकर कान के छेवेट देलक। यीशु उके कहलाए, अपन तलवार के खोल में रख, कारण कि जे मन तलवार उठाएन से मन तलवार से मरेन। का तो ई सोचिस कि मैं अपन आबा से सहायता मांगे नी पारोन? तब का ऊ एखान मोर लगिन स्वर्गदूत मनक 12 से हो बगरा फौद नी भेज दई? मगर उसन में तो धर्म पुस्तक कैसन पूरा हुई? उकर में तो लिखल है कि इसने है हुए दरकार है। इकर पछे यीशु गोहड़ा के कहलाए, का तोहरे मन मोके डाकू सोचाल, जेकर से तलवार और लाठी ठेंगा लेके मोके धारे कहा? मैं तो रोज मंदिर में बैठ के शिक्षा देवत रहो, तेउले तोहरे मोके नी धैर बांधला। मगर ई सोग ई लगिन होलक कि नबी मन जे लिखलाए से पूरा होक। तलक सोब चेला मन यीशु के छोड़ के भाग गेलाए। जे मन यीशु के धायर बांध रहाए से मन के प्रधान पुरोहित कायफस टिन ले गलाए, जहाँ पंडित और मुखिया मन जुइम रहाए। पातरस कटिक फरके से यीशु के पछे पछे गेलाक। ओ प्रधान पुरोहित के महाल तक पहुँच के भीतरे ढुकलाक और नतीजा देखे लगे नौकर मन संगे बैठ गेलक। महापुरोहित और गोटा महासभा यीशु के मायर मोरवाई के मतलब से ओकर विरोध में झूठा गवाही खोजत रहाए, मगर उमन कोनो नी पालाए। जो भी ढेर झूठा गवाह मन आगे अलाए, आखिर में दुई जन गवाह मन आगे आए के कहलाए, ई आदमी कहलक, मैं ईश्वर के मंदिर के धसाएक पारोन और 3 दिन के भीतरे उके फिर बनाएक पारोन। इकर में प्रधान पुरोहित ठड़ाए के यीशु के कहलक, इमान तोर विरुद्ध जे गवाही देवत है, का तोर इकर कोनो जवाब नखे? मगर यीशु चुपे रहाए। तलेक प्रधान पुरोहित उके कहलक, तो के जियत ईश्वर के नाम में क्रिया हमरे के बताओ, अगर तो एक ख्रिस्त ईश्वर के बेटा है किस? यीशु जवाब दिलाए, रौरे ठीक है कहली, मैं रौरे मन के हो कहत हूँ, इस समय के पाछे रौरे मन मानव बेटा के सर्वशक्तिमान ईश्वर के भतखिया बटे बैठल और आकाश के बादरी ऊपरे आवेक देखब। इकार में प्रधान पुरोहित अपन पोषक फायर के कहलक, ई ईश्वर निंदा काइर है, तो आप हमरे के गवाह मन के और का दरकार? एखने एखने रौरे मन ईश्वर के निंदा सुइनी, रौरे मन के का विचार? उमन जवाब दिलाए, ई मरण सजाई के लायक है के। तब उमन उकर चेहरा में थुकलाए और उके घुसा मरलाए। थोड़ेक मन थोपियाते ई कहलाए, ए ख्रिस्त, अगर ते नाबी है किस, होले हमरे के बताओ के हर तो के मरलाक। ओ समय पातरस बाहरे आंगना में बैठ रहे। एक जन धांगरिन पासे आए के उके टोकलक, तोहों गैलीलियन यीशु संगे रहले। मगर ऊ सोप कर आगे इनकर कह के कहलक, मोए बुझोन नहीं कि तोए का कहा थीस। इकर पाछे पातरास फाटक बटे निकलक, मगर एक जन दूसरा धांगरिन उके देख लेलक और ऊ जन के आदमी मन के कहलक, ई आदमी नजरेतिया यीशु संगे रहे। ओ किरिया खाए के फिन इनकार करलक और कहलक, मोए ऊ आदमी के नी जानोन। इकर तानिक देरी पाछे आसे पासे के ठाढ़ाल आदमी मन पातरास के पासे आलाए और कहलाए, जरूर है तोए उमन में से एक जन है किस, तोर गोईठे से तो ई जानल जात है। तब पातरास आपने के सरपाए के और किरिया खाए के कहेक लगलक कि मैं ऊ आदमी के जनबोनी करोन। ठीक ओहे बेरा मुर्गा बोललक और तब पातरास के यीशु के ई कहाल याद होलक, मुर्गा बोले के आगे हैं तो मोके 3 बेर इनकार करबे। और वो बाहरे बाहर के सुसेक सुसेक के कांदेक लगलक।